हमनी का कहिला कि हमनी कर तो पूरा समस्या है पानी कर, बहुत जो कितना समस्या दिन है। से समस्या है? समस्या एखन बहुत दिन से हो गया, 10-12 साल से भी ज्यादा होते हुई। पानी कोई दिन यहाँ सही ढंग से नहीं यहाँ तो गिरेला। पानी कर कॉल भी न के, नाला से पानी उठा के खाता। हाँ, हमें नाला से उठा के खाती, जुगटी भी गिरेला। और यहाँ बरसात जब आवेल नहीं तो बरसात जितना यहाँ डेगची बासन होने तुमने देखा था, वो सब डेगची बासन के बोहाई के नीचे ले जाएला और नीचे डेगची बासन ले जाएला तो हम कोई डेगची बासन के हम पाविल भी और कोई नहीं भी पाविला। हमनी कर बहुत जो हानि होवेला। और ना ट्रेन देखो था, यहाँ उतरे में केकर केकर हाथ टूट जाए, केकर गोड़ टूट जाए, केकर नाला भी थी डाला भी गिर जाएला। यहाँ नाला में उतरे के लगी और जब उतर जाए तो चाहे के हमनी के कितना मुश्किल होल है। तो देखो था कितना अथी गाढ़ा है। एहे एहे रांगामाटी चाय बगान से मंत्री हो है, एहे रांगामाटी चाय बगान से प्रधान हो है, तो एखन तो लोग पानी कर समस्या कर समाधान नहीं करलक। हमनी कर आदिवासी ही है के वो दूसरा नाला के हमार जैत गुतिया ही है के आदिवासी मंत्री है, एक नेता भी आए और सब कोई आए, सब कोई नाला के देखे ना कि हमिन कितना मुश्किल से पानी रोरे मन भरी। जाए के हुआ कहिला, का कहे नु मन? हमिन जब हुआ जाए के कहिला तो कहे ना हाँ हुई जाई, हाँ हुई जाई के खाली कहे ना। अब हमिन देखो एक ठो सरकार बनाए के, एक ठो नया सरकार बनाए के वोट दो और उके देखो अब उके का करेला। हमनी मन कर लागे हम इन मोय देखो ना हिया तक कि हमार आदिवासी कर तो कोनो भेलवे ना खे। हमार आदिवासी कौन जगह ना खे, मंत्री है, प्रधान है हमार आदिवासी नकिल का। हमार आदिवासी कर कोई सरकार है? हमार आदिवासी कर कोई सरकार है? हमार आदिवासी का सरकार न खे। मोय एखन कहे चाहो ना कि का मैं सरकार से रिक्वेस्ट करो ना कि नेपाली कर भेलो है, बंगाली कर भेलो है, इंग्लिश पढ़े से कर भेलो है, नकिल हिंदी कर काले भेलो न खे। का राज्य सरकार में उठू गाना है कि नहीं कि सबसे ऊंचा रहे भारत देश हमारा, ये तो कहाँ से है? हिंदी से है। नकिल हिंदी कर कोनो भेलो भेसन नखे। कौन जगह नखे आदिवासी? सब जगह आदिवासी है। भारत देश में आदिवासी सब कोना कोना में है, लेकिन हमार आदिवासी का कोनो भेलो नखे, हमार आदिवासी का कोनो सरकार नखे। तो इठो काले है का हमार आदिवासी का सरकार के हम इनके जरूरत नखे? का हम इन इतना अथी गिरल जाए थी कि जे हमार आदिवासी का कोनो अथी नखे, हिम्मत नखे? एखन रोरे मन का चाहता? एखन हमिन तो एखन- पंचायत इलेक्शन चलत है। हम इन चाहती कि मोदी सरकार के अगर वोट दे के देखो अब ऊ का करेला हमने आदिवासी कर लगिन, उ मोदी सरकार हमारे का करेला। हम नहीं चाहिला कि सरकार से कि आदिवासी कर लगिन कोनो करो। रोरे का नाम? लाखी लोहार। हाँ, एकदम में पानी का पूरा असुविधा है। कभी कभी तो एखन नदी में हल्का पानी है कि हम नदी जाइला, नदी में रहता तो पता नहीं हम के का करे पड़ता। सप्ताह में एक दिन नहाती कि महीना में एक दिन नहाती। ई कौन गांव है के? ई रंगामाटी स्पिलिंग लाइन। एखन तो कहाँ जाते छल कपड़ा के धर के? नदी जात हो, नदी में भी गंदा पानी आवेला एकदम थोड़े थोड़े, वही पानी में एखन हम जाए के नहा धोआ। और अच्छा, माने पूरा असुविधा है तोनी के? पूरा असुविधा। कितना साल से ऐसा असुविधा में झेलत है? कितना साल? बहुत साल हो जाते एखन। एखन तो का पानी चाल का तोनी कोनो मने एखन? समस्या नहीं है ने? का चाहिए हमें? हमिन के तो पानी का सुविधा लगी। इस साल वोट जे आवत है तोनी मने, अच्छा, के के चुन बाई रहले तोनी मने? अब के के चुनो पाबू तो देखे जाई मान में। हमिन के जे अच्छा लगी, हमिन जे के सोचब से के दो, जे हमार ले कार्य माने जे डेवलपमेंट हाँ, करी सके। हाँ, जे करी सके ले दो हमें। ई को एखन खुल के नहीं कहब कि के देव के के। रोरे का नाम? लेकिन हमिन मोर नाम कविता है के। हमिन ई विषय लेके करत ही कि एखन हमार ई स्पिलिंग में हमिन परिवर्तन चाहिला। ऊ मन के हमिन 30 साल से हमिन वोट देते आली। के मन के? टीएमसी वाला मन के, जे हमार ब्लू चिक बढ़ाई। वो पहले सीपीएम में रहे और हमिन के एमएलए चुन रही सेखन भी कोनो, फिर उकर बाद में टीएमसी से आला। टीएमसी से आए के भी उठो 10 साल तक एमएलए रहे, फिर हमार मंत्री भी रहे, फिर भी हमार पानी के असुविधा, हमार गली गली में जे सीसी रोड बने के चाहिए उ रोड के भी नहीं बना है। बहुत सा गाली ऐसा कीचड़ कादो में एखन पानी आवेल होले हमी के हीटे पड़ेला एकदम। कोनो उमन हमार बारे में सोचबे नहीं करे ना। एहे सब सोच के हमिन आइज उमन कर विरोध में खड़ा होई ही और हमिन एखन कुछ करे के चाहिला। हमिन के एक हमें यहाँ कर जनता मन से अपील करोन कि हमिन के एक मौका देवो और हमिन कोनो हमिन के माने हमिन कोनो कर के उमन के देवो वोट दे के, कमल फूल में वोट दे के हमिन के जीतवा, ताकि हमिन हमारे स्पिलिंग के सुधार करब, जैसन कि पानी के समस्या, जैसन कि हमिन के ई रोड के समस्या के, हमिन नाला मन के जे ड्रेन एखन जितना बनाए रहा है वो भी डुप्लीकेट बनाए रहा है। एक साल भी ठीक से नहीं होला और सब खत्म, सब खत्म हो गेला। तुम्हारा नाम? फूलमती सुरीन। कहाँ का? रंगामाटी स्टेप लाइन। कौन कौन पार्टी से खड़ा है? मैं बीजेपी पार्टी से खड़ा हो। का पद में? पंचायत मेंबर के। जोहर, मैं इस विषय से बात करे चाहिए। अगला पंचायत चुनाव है, इष्टा पंचायत चुनाव है। इस इष्टा पंचायत चुनाव में हमिन कर जे भी रोलिंग गवर्नमेंट से आघात पहुँचे उस भी उकर एक ठो जवाब दे कर दिन कर लागुन। आज हन ये भाई हमिन कर पंचायत मेंबर में खड़ा है और दीदी भी पंचायत मेंबर खड़ा और मैं PS 11 panchayat समिति से उम्मीदवार का रूप में खड़ा हूँ। तो सेले आज कर प्रेस कॉन्फ्रेंस देकर यह विशेष उद्देश्य रहे कि अगला जे दिन हमकर बुलू बढ़ाकर घर में कर्मी सभा या कुछ भी उनकर आदमी होला तो वहाँ का बबुआ प्रसाद आए के कहला कि हमिनकर रंगामाटी जीपी में उन्नयन कर लागुन पार्टी मोके दाल ठो मोके यहाँ टिकट दे है। ये टिकट के टिकट ले के हमिन रंगामाटी कर यूनियन के जितना भी काम है सके दीदी कर काम के करब, ये बात ठो कहलक। से ले उकर मैं थोड़े कुछ उदाहरण देख चाहो ना, जबकि एक पीएस कर एरिया होवेला बूथ हिसाब, जैसे कि हमके 11 पीएस में पड़ेला 14 ठो बूथ और उकर से बड़का तो प्रधान हो जाला जेकर 30 ठो बूथ कर मालिक हो जाल, उकर से बड़का ये मंत्री हो जाल। मंत्री के सामने वो कैसे कह दिला कि उन्नति हमिन करब, जबकि बड़े बड़े यहाँ यहाँ तो जीपी प्रेसिडेंट है, एक प्रधान है, एक मंत्री है। तो इस तरह लागत है कि अपने में खोट है, अपने में खोट है और वहाँ से काले लेके आलन। ओके, इस तरह मौका मन का हाथ है कि हम करो यूनियन कर लगना है, रंगामाटी कर यूनियन कर लागो, रंगामाटी जी में काम करबो। इस तरह सभा ये जे समिति बड़े होवेल या मंत्री बड़े होवेला शिकार से मुझे डाउट लाग लाग। और कल का डेट में हमें सुने के पाले कि मोर चेहरा दिख के नहीं दीदी कर यूनियन देखे, यूनियन देख के तुम वोट देवा, इकर का डाउट है, चेहरा के काल नहीं देखबन, कहीं ना कहीं वो गलत है। चले इस बात को लेकर लग में प्रेस के माध्यम ये मीज कर माध्यम से देखे सकलो कि उमन का हाथ है ना के चेहरा ना देखा दीदी कर यूनियन देखा, ऐसा का बात है कि चेहरा के नहीं देखबन, तो कहीं ना कहीं गलत है। ये मुझे प्रूफ कर चाहो कि वो गलत है तभी इस तरह का बयानबाजी कर लाग। और रह गया रोलिंग गवर्नमेंट को के पब्लिक के सेवा करे जगह आदि मन के निचोड़े खोजे ना, जैसे कि रंगामाटी एरिया में सीएम आवास कह के यहाँ कर जमीन के लूटे खोजत हैं और जे काम करे है जैसे कि देखला तो नहीं माने नाला में पानी झोंकत हैं या ड्रेन रास्ता के दिखाते हैं, इस विषय में नहीं देखते हैं। जहाँ आदमी को लूटो वो जगह आगे बात कराते हैं। इसलिए मैं यहाँ जितना भी टीएमसी कार्यकर्ता दादा माना है, टीएमसी करता टीएमसी करना दादा माना है, से दादा मन से भी अपील है ऐ तुहिन का रहते हुए डामडीम से आने काले पड़लक और तुहिन का अपमान ऊकर मुँह से काल के निकलक। जब तुहिन के इतना बुद्धिमानी करा था हम डेवलप करो थे कहते तो बबुआ प्रसाद जो तुहिन के बीच में लाचार नियर का नियर बात कहलक मैं डेवलपमेंट कर लागू ना हो रंगामाटी, तो इस तरह आदमी का रंगामाटी के भीतर नहीं पालन जो डामडीम से लेके आलन और उके वो तो डायरेक्ट फेस कराते बबुआ बबुआ जी फेस कराते कि मैं यूनियन कर लागू ना, तो मंत्री से ज़्यादा तो यूनियन कर नहीं सकी। ये हम कर एक षड्यंत्र है कि हम के निचोड़े कर षड्यंत्र है कि यहाँ कर महिला कर सुरक्षित हुई से भी अगला दिन में ठीक महसूस नहीं होते। बीते कल देखे पाला हमने कर प्रेस के माध्यम से देखे पाली रीना बढ़ा अनशन में बैठ रहे, वह डेवलपमेंट रहे क्या, वह डेवलपमेंट रहे देख ली तो हमने इसके माध्यम से कि डेवलपमेंट डामडी में अच्छा डेवलपमेंट होला देख ली तो कहले परसों से इस प्रकार का दुर्नीति हमके महिला मन से ना करो और वो अपन जीपी में रिटर्न चल जाए अच्छा रही से बाटो काहिला और यहाँ कर आदमी मन के सुरक्षित रहो, ये हम हमके विश्वास है। हमके एक बार मौका देवा उकर जवाब देवे के लिए, हम उकर विरोध में काम करे के लिए एक बार खड़ा है, एक बार मौका देवा सब जो यहाँ कर जितना भी जनता है बसिंदा है बगनवासी बगन कर बेटा के एक बार मौका देवा जे रोहन मन कर बात दुख के कहीं सरकारी ऑफिस में जाके छीन के लाइन के तो इनके बात में रख सके देख सके। कौन पार्टी में खड़ा हो? हमने बीजेपी पार्टी से खड़ा ही और पंचायत समिति 11 नंबर पीएस से पढ़ेला, जेकर एरिया पढ़ेला माल नदी तुनबाड़ी नीदाम गुरजान और रंगामाटी, तो ये हम का 14 ठो बूथ पड़ेला, इस बूथ से हम खड़ा ही।